पवन सिंह के माता जी आज केक काट दिले बड़ी फाइनली। केक काटला के बाद से सब लोग ई कहता जे पवन सिंह के माता जी कहले रहनी कि ज्योति सिंह के लुटेरी बहू, माने लुटेरी बहू है। तब भाई जब सब लोग कहता जे नया गाड़ी के केक कटा गई, नया गाड़ी आ गई, तो वही गाड़ी पर नई बहू आएगी, यानी नई गाड़ी पे नई बहू। वीडियो में बनल रही, एक एक बात पर चर्चा कल जाए। काहे कि ये घड़ी पवन सिंह की जितना चिंता नहीं है नू, उतना हमनी छोटन भाई के चिंता बा पवन सिंह के बियाह के लेके कि आखिर पवन सिंह के धर्म पत्नी के बनी, पवन सिंह के आरा के हवेली के वारिस के बनी। आखिर पवन सिंह इतना जो नाम फेम कमैले बड़े ओकरा के जौन बा कि सजो के रखी। यही खातिर हमनी सन के थोड़ा सा टेंशन चिंता में रहनी सन, पल पल के खबर तार लोग के देनी सन, ताकि तुहू लोग जाना लो जे आखिर पवन सिंह हकीकत का बा, का हकीकत बा, का निकल के आवता, पवन सिंह कब शादी करी है, कहाँ करी है, कैसे करी है। लेकिन भैया आज गाड़ी आ गई बा पावर स्टार पवन सिंह के फॉर्च्यूनर, लेजेंडर फॉर्च्यूनर। भाई एक और बात बता दी कि पवन सिंह के लगे बहुत सारा गाड़ी बा। आ पावर स्टार पवन सिंह गाड़ी के शौकीन होनी, तार लोग के बार बार हम कहनी कि पावर स्टार पवन सिंह एगो ऐसा कलाकार बाड़े जे गाड़ी के बहुत शौकीन होवन, बहुत ज्यादा। काहे कि पवन सिंह के लगे बाइक भी बा, अच्छा कार बा, बहुत ही बेहतरीन। पवन सिंह जब भी कोनो गाड़ी ले ले तो मैंने ओकर बहुत अच्छा से सब चीज। काहे कि पवन सिंह के जब चुनाव पड़ रहा है तो चुनाव के बाद ज्योति सिंह खातिर एगो बेहतरीन कार ले ले, तो फिर से एगो फॉर्च्यूनर जौन बाकी पवन सिंह के घरे आ गइल बा। पवन सिंह के काफिला में एगो फॉर्च्यूनर के एंट्री हो गइल बा, वो व्हाइट कलर के खतरनाक लुक बा यार। लेकिन केक कटा गइल बा भाई। सब लोग कहता कि माता जी तो आई रही है, धर्म पत्नी ना आई रही है। तो हम बता दी कि धर्म पत्नी अपना चुनाव के तैयारी करता रही। धर्म पत्नी ए बारा जौन बा कि कारा काट के दौड़ा पड़ रही है। आज गइल बड़ी हो जी, बहुत सारा बात विचार भी भइल बा। पवन सिंह के बारे में भी मीडिया वाला पूछले बालो, लेकिन ज्योति सिंह अभी सरेआम इस चीज के रोकत तरी कि अभी उस मुद्दा पर मैं बात करना नहीं चाहती हूँ, क्योंकि मुझे चुनाव लड़ना है और जीतना है। भगवान करस जीतस, भगवान करस विधायक बनस। हमनी के तो माता रानी से गुहार करतनी, सब प्रार्थना करतनी से जे तू विधायक बन जा, कि कम से कम तू अपना पैर पर खड़ा हो जाबी, एगो तार स्टैंड हो जाई, सारा व्यवस्था देखे लायक। बाकी हम ये कहब कि पावर स्टार पवन सिंह के गाड़ी अइला खातिर बहुत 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 बधाई। लेजेंडर फॉर्च्यूनर आ गइल बा। सब लोग के ई रहा पवन सिंह ओकरा ले महंगा महंगा गाड़ी पर चढ़ेले, ई कोनो बहुत ई नहीं आई, ठीक बा। बहुत बड़ा बड़ा गाड़ी पर चढ़ेले पवन सिंह, ओकरा डबल रुपया वाला गाड़ी पर चढ़ेले। तो भाई वो चीज मायने नहीं रखत, मायने ही रखता कि पावर स्टार पवन सिंह के मैनेजर जे अभिषेक सिंह, उनका पहले ही से रथी रहा, मन रहा कि एगो फॉर्च्यूनर लिया, एगो फॉर्च्यूनर लिया, तो आ गई फॉर्च्यूनर। अब बाकी बहुत बहुत बधाई। तू लोग का सोचता लो पावर स्टार पवन सिंह के बारे में, पवन सिंह के आमा के बारे में? हम कहम जे नई कार के साथ नई बहू भी आ जाए तो अच्छी रहेगी। बाकी आप अपना राय कमेंट बॉक्स में डाल सकते हैं, और मेरे चैनल को खूब शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, ताकि प्यार दुलार आशीर्वाद मिलता रहे। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।